सारंगा, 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 सारंगा। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता। तो संगवारी हो, आज है गोवर्धन पूजा। गोवर्धन पूजा के जम्मो संगवारी मन ला, भाई बहिनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो आज के दिन हमर घर का होथे, कैसे होथे, कैसे पूजा अर्चना होथे, ये सब चीज ला आप मन ला मैं बताहूँ मोर ब्लॉग के द्वारा। बस आप मन से यही आशा है कि आखिरी तक के आप मन ब्लॉग में बने रहो, काबर कि कोई भी क्लिप ला आप मन मिस कर दो तो आप मन ला हो सकथे समझ में नहीं आही। तो जो भी चीज होथे ओला मैं आप मन ला बता देथों। तो आज के दिन सवेरे सवेरे नहा के बहू हा या फिर अगर काकरो घर गाय गरू हो, बहू नहीं है, बहू नहीं आए तो बेटी मन हा जो है करसा में पानी लाथे। अउ ये देखो आप मन हा तरिया ला, अउ ये देखो करसा में मैं पानी लेके आ हूँ, अउ संगे संग में दिया ला जला के जो है जाए जाथे, अउ बार के लेगे जाथे, अउ बार के ही मतलब लाए जाथे, बुझना नहीं चाहिए ऐसे कहिके। त एला मैं हा भर के सबेरे सबेरे ही ला दे रहे हूँ, जो कि ओकर वीडियो मैं नहीं कर पाऊँ, काबर कि घर में कोई उठे नहीं रहिस हे, मतलब उठ गे रहिस हे, वीडियो करैया कोई नहीं रहिस हे, ऐसे करके। त ये दिया भी बुझा गे हे। त अभी जो है संगवारी हो, आज के दिन कुमड़ा कोचई अउ बड़ा पूड़ी ये सब चीज बनथे, मीठा चीला, मीठा पूरी, गाय गरू बर, त वो सब चीज बनथे। त ये कर अभी एक करसा के बात करत हूँ, त करसा ला भी सजाए जाही बहुत ही अच्छा से धान से, अउ का कथे, बहुत ही अच्छा अच्छा तरीका से सजाए जाथे। त मैं आप मन ला दिखाहूँ कैसे सजाथे तेला। त अभी फिलहाल तो यही बस होही कि हम पानी लाहूँ मैं हा, अउ पूजा अर्चना शुरू होही। त चलो फिर आप मन ब्लॉग में बने रहो। अभी हमन बनाने वाला हन बाहर आंगन में रंगोली। अभी झाड़ू करे हूँ जस्ट मैं आंगन ला, अउ रंगोली बनाने वाला हन। त चलो फिर आप मन बने रहो, देखो आप मन हा। अब ये सामान ला हमन नहीं उठा हन अभी, काबर कि लक्ष्मी पूजा के ला हमन हा, जब आज के दिन गोवर्धन पूजा होथे ना, ओकर बाद ही एला साफ करथन ऐसे। तो चलो फिर। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, एकरा हमर रंगोली फाइनल हो गए हे। अउ एकरा ये टूरा ह आगेच रंगोली ला जो है सत्यानाश घलोक कर दिस, जो कि हरे बगल वाले देरानी के बेटा। त ये बढ़िया से बनान दिस हे, जैसे पूरा कंप्लीट होइस हे वैसे आके एमे जो है रेंग दिस हे। देखव आप मन ह, उझड़ गे। त एकरा आइस मोर ननद ला बिक्कट गुस्सा, काबर कि अतेक ज्यादा मेहनत से वो बनइस हे अउ ओकर बाद खुंद दिस। अगर मोर घर के लइका मन रहितिस ना, जैसे काव्या श्रेयांश, त ओमन ला तो पीटी देतिस, पर का करबे, नइ पीटिस ओला, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह, बहुत मेहनत लगे हे अउ बहुत सुंदर रंगोली बन के तैयार हो गे, जो कि क्रेडिट जाथे पूरा पूरा मोर ननद ला। अउ एकदम सुंदर रंगोली बना के तैयार करे हे, देख सकथव आप मन ह। अभी थोड़ा से कुछ अउ बचे हे, ये देखव आप मन ह, ए तरीका से डॉट डॉट, त वही ला अभी कंप्लीट करत हे। अउ एकर बाद हमन आ जाओ पूरा पूजा के तैयारी करे बर, है ना। त बने रहो आप मन आखिरी तक के, उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आई। अउ ये वाले व्लॉग ना दो पार्ट में मिलही आप मन ला, पार्ट 1 में ये अउ पार्ट 1 में अउ आप मन ला बहुत ही अच्छा वाले व्लॉग मिलही। त ये रहिस फाइनल लुक हमर रंगोली के, देख सकथव आप मन ह। त फाइनली संगवारी हो, हमर रंगोली बन के तैयार हो गए हे। देख सकथव आप मन ह, कितना सुंदर दिखत हे बने के बाद म, है ना। त ये देखो, त चलो फिर अब मैं लगथव अपन बाकी के काम वाम म, आप मन बने रहा व्लॉग म। अब बारी आथे पूजा के तैयारी के संगवारी हो। त एकरा का होथे, ए करसा जो होथे ना, जो मैं सुबेरे सुबेरे जो है पानी लेके आए रहूँ मैं हा, त ओकर ऊपर में नांदी होथे, त नांदी ला हमला जो है धान से पूरा भरना होथे। अउ कौन से धान से? नवा धान से। त ये नवा धान के बाली लेके आए खेत से, देख सकथव आप मन ह। त वही धान ला मैं ह तोड़ तोड़ के ये ला पूरा भर देथव, अउ एकरे ऊपर जो है दीपक रखाथे। अउ जो करसा है ना, ओकर जो गला वाले भाग है, यानी कि जो ऊपर वाले भाग है, वो भाग में ना ए तरीका से सिलिहारी, धान अउ मेमरी, ये तीन चीज के ना बनाए जाथे बर के। देखो आप मन ह कइसे बनाही तेला कका ह, त ओला जो है लगाए जाथे, त ओकर ही पूजा होथे संगवारी हो। त ये सब चीज जो है मान्यता है। त मैं ह कोशिश करत रहूँ कि मोर से बन जाए कहिके, पर मैं ह ना गाथत रहूँ, जैसे चोटी गाथे ना वैसे। त कका बतइसे कि गाथे नहीं, ऐसे बरे जाथे। कोशिश मैं करत रहूँ कि हो सकथे भविष्य में कोई हे नहीं हे, कहीं चल दे हे, तब फिर बनाए लग जाही सके के। त मैं ना एला गूँथत रहूँ, पर अभी मैं देख के समझ गेहूँ कि ए तरीका से एला बरना हे। त बरे के बाद में ना धान वान ला फिर बीच बीच में मेमरी ला, धान ला अउ सिलियारी ला खोंचना हे। त ये देखव आप मन ह, ये कुछ ऐसे बन के तैयार होथे। अउ जेकर घर गाय गरू होथे, ओमन ये चीज ला करथे, है ना। जेकर घर नहीं होय, ओमन तो शायद ही अनजान होही, काबर कि मैं खुद अनजान रहे हूँ। जब मैं यहाँ आहूँ ना ससुराल में, तभी मोर पता चलिस हे कि ऐसे कुछ होथे। मतलब थोड़ा बहुत जानकारी रहिस हे, बाकी बहुत ज़्यादा कुछ जानकारी मोर नहीं रहिस हवय। त ये देखो संगवारी हो, ये बढ़िया से बरा गे हवे माप के। अब एला लगा के देखबो, ये देखो लगा के देखत हे कका ह, अउ ये एकदम फिटिंग आइस हवे। त अब एकर बीच बीच में जो है ना, धान वान ला जो है खोंच देना है, अउ खोंचे के बाद देख सकथव आप मन, ये कतेक सुंदर दिखत हवे। त ये ऐसे बन के तैयार हो गे हवय, अउ बहुत ही सुंदर दिखत हे। त अब हमर जो है बड़ा पूड़ी अउ वो कुमड़ा के साग, वो सब चीज भी बन चुके हे। त पूजा के अब तैयारी होही, मतलब लगभग 12:30 के आसपास ऐसे कुछ समय है, मतलब मैं एकदम घड़ी देख नहीं पाया हूँ, त पूजा भी थोड़ा से मतलब लेट हो गे रहिस हवय। त ये देखव आप मन ह, एकरा हो गे हमर करसा के काम कंप्लीट। नजदीक से आप मन देखव। अउ ये सजे के बाद में बहुत ही सुंदर लगथे, बहुत ही अच्छा दिखथे, देख सकथव आप मन ह। त चलो मैं आप मन ला एक चीज अउ दिखात हूँ। ये देखव आप मन ह, ये कोठा के दुवारी म ऐसे बनथे संगवारी हो, अउ ये गोबर से बनथे, अउ गोवर्धन पूजा कथे एला, है ना, मतलब गोबर से ही बनाए जाथे, एकर पूजा होथे, त ये गोवर्धन पूजा है संगवारी हो। अउ ये गोबर के तिलक भी जो है लगाए जाथे, जैसे कि आप मन ला पता होही। ते देख सकथव आप मन ह, अब हमन के पूजा अर्चना चालू होही। त मैं ह करसा ला लेके आत हूँ, अउ करसा ला आंचल में लेके आए के बाद म एकर रखे जाथे, अउ रखे के बाद में गौरी गौरा होथे संगवारी हो, गोबर के बनाए जाथे। रुई ला जो है पीला करके एकर ऊपर लगाए जाथे, कपड़ा पहनाए जाथे, कहे के मतलब पान सुपारी, नारियल, ये सब चीज के साथ पूजा होथे। हो सकथे अलग-अलग जगह में ये पूजा अलग-अलग तरीका से होत होही, पर हमर यहाँ जो चीज होथे ओला मैं आप मन के बीच में पूरा-पूरा दिखाए के कोशिश करत हूँ। बहुत ही सिंपल सी पूजा विधि है अउ बहुत ही सिंपल तरीका से ही होथे। एक कोठा के पूजा जरूर से करे जाथे आज के दिन संगवारी हो, काबर कि आज गोवर्धन पूजा हरे। गोवर्धन के दिन गोबर के पूजा होथे, गौ माता के पूजा होथे, खाना खिलाए जाथे, यानी कि खिचड़ी खिलाए जाथे, जेमे से महत्व होथे बड़ा, मीठा चीला अउ मीठा पूड़ी अउ कुम्हड़ा के साग, कुम्हड़ा कोचई अउ जिमी कांदा के साग, जो कि हमर छत्तीसगढ़ के एकदम प्रसिद्ध साग हरे संगवारी हो। आज के दिन हर घर में ये साग जरूर से बनथे, कुम्हड़ा कोचई जिमी कांदा खट्टा के संग में। त एकरा काव्या के पापा के पूजा होगे, मतलब साथ में ही करे हन, हूम ओम दे के बाद में संगवारी हो, अब एंटर होबो हमन ह कोठा में, काबर कि सबेरे से ही गाय गरू मन ला धो धुआ के ऐसे ही रखे हुए हे, काबर कि आज के दिन पूजा अर्चना होथे, ओकर बाद ही गाय गरू मन ला भी खाना देथे, अउ हमर मन के भी जो है उपवास रहिथे। त अभी हमन ह जो है, चलो फिर गाय वाय के पूजा करबो, है ना। त सबसे पहले तो तिलक लगही, पानी छिड़का के मुँह धुलाई होही, अउ ओकर बाद ही खिचड़ी दे जाही। त जो खिचड़ी वाली वीडियो रहिस ना, बहुत अच्छा से मैं ह करे बर बोले रहेंव, मतलब बहुत अच्छा होए रहिस वो ह, पर का होइस हे, पॉज करके मैं दे रहेंव ना, तो प्ले ही नहीं करे रहिस हवे मोर देवर ह, वो वीडियो हो ही नहीं पाइस। ऐसे करके इतना अखरिस, मैं आप मन ला का बताऊँ। त एकरा देख सकथो आप मन ह, सब गाय गरू बर जो है खिचड़ी तैयार हवय। अउ हमर घर तो बहुत सारा है, त बहुत सारा जो है बनथे। त एकरा देख सकथो, सबला समूह समूह में दो दो तीन तीन के ऐसे करके जो है देवत हवन, है ना। त एकरा एमन खावत हे खिचड़ी, यानी कि सब कुछ मिक्स कर देथे, त वो खिचड़ी हो जाथे। अउ आज के दिन ना ऐसे माने जाथे कि जब गाय खात ना, वही में के ला निकाल के खाए जाथे, यानी कि जूठा ला, ऐसे कहिके। अउ ये देखव आप मन ह, एक कोती आज के दिन नवा सूपा में खिलाए जाथे या फिर नवा कपड़ा ला खाट में बिछा के भी खिलाए जाथे। त देखव आप मन ह, एकर एमन ह तीन झन एकर खात हे, अउ कोठा में भी खावत हवे चार पांच झन ह, अउ ये बाहर में अतना झन खावत हे। त ऐसे करके सब कोई बढ़िया से आज अपन दिन ला एंजॉय करिस हे, हमन भी बढ़िया एंजॉय करे हन, अउ बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो गोवर्धन पूजा के दिन। अउ बहुत ही अच्छा लगथे, जब से मैं आहों तब से ये दिन ला अच्छा से सेलिब्रेट करथों, बहुत अच्छा से मनाथों मैं। अब ये गाय ला आप मन देखो, ये मोर जो है दहेज के गाय हरे, मतलब मम्मी मन दे रहिस हवे ये गाय ला, ते गाय हरे, त मैं केहों दिखा देथों। अउ ओकर पीला हरे मन ह, ये देखो, ये सब कोई ना, ये तीनों कोई है ना, ये ओकर पीला हरे। त ओकर लइका मन भी हावे, त ये सब चीज बहुत अच्छा लगथे, ये देख सकथो आप मन ह। त चलो फिर, मैं आप मन ला दिखाथों पूजा जगह ला नजदीक से, जो कि मैं बढ़िया से शूट करे रहूँ, मैं केहों कि एला दिखाना तो बनथे। अब एकर बाद का होही, एकर बाद सब गाय गरू खाही, ओकर बाद फिर हमन भी खाबो पीबो, है ना। अब आज का बने रही, चलो मैं आप मन ला दिखा देथों, काबर कि पार्ट 2 में आप मन ला भी बहुत अच्छा वाले व्लॉग मिलने वाला है। बहुत रिक्वेस्ट आत रहिस हे कि दीदी जल्दी डाल, जल्दी डाल कहिके। त ये देखो बड़ा पूड़ी ये सब चीज जो है बने हुए हवे, त आधा तो पूरा खिचड़ी में चल दे, त ये बचे हुए तेला मैं आप मन ला दिखात हूँ, है ना। त उड़द दाल के बड़ा होथे संगवारी हो, अउ मीठा पूड़ी, मीठा चीला, ऐसे करके बनथे, अउ भात, दाल, कुमड़ा सब्जी, जैसे कि मैं आप मन ला बताहूँ। त चलो मैं आप मन ला दिखात हूँ कुमड़ा सब्जी ला। त ये देखो, ये कोचई, कुमड़ा अउ जिमी कांदा के साग खट्टा म बनथे। त ये सब चीज रहिस आज संगवारी हो। उम्मीद है आज की ये गोवर्धन पूजा व्लॉग आप मन ला पसंद आइस होही। अउ जैसे कि मैं आप मन ला बोले हूँ, जगह के हिसाब से पूजा भी अलग-अलग तरीका से होथे, मोला कमेंट आथे, एकर वजह से मैं आप मन ला बोलत हूँ। त हमर घर जैसे होथे, मैं आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। त ये देखो आप मन ह, बढ़िया से खात हवे हमर सुंदर सुंदर गाय मन ह। अउ ये व्लॉग होथे इही डहर खत्म। एकर पार्ट 2 ला देखे बर झन भुलाओ, काबर कि बहुत बढ़िया हवय। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।